चली भैया एगो सोहर से सेवा रही। आ सोहर कहाँ होखेला? कहाँ होखेला जी? जेकरा द्वार पर बबुआ होखेले। हाँ सोहर से हमनियों के सेवा बा। बहुत बढ़िया। देखी कैसे सोहर सखी लोग आवता। कैसे गावता? ए राम लखन भाई। हाँ अशोक भाई वो के बबुआ भइल बने वही जगह सोहर गावत रहे। खासवा बीत चला ओकरा बाद शर्मा जी के द्वारा पर चलल जाए। हाँ काहे कि ढेर दिन से ही कहत रहन जे का हो हमरा द्वार पर सोहर ना गई बोलो तो यही से भइल कि आज इन्हीं के द्वारवा पर सोहर हो जाओ। बहुत बढ़िया। हाँ काहे कि इनकर मेहरारू कहिए से कहत रहले कि हमरा एगो बबुआ हो जी हम तो सोहर रउआ से गवाए में विशाल बबुआ। ओमे सोहर गावे शर्मा जी आइल बड़े। हां डिस्को बबुआ ढोलक बजावत है। हां सखी लोग कैसे सोहर गावत है कैसे कि कहवा से आवेला पी अरिया लागो झालर पी अरिया लागो झालो रहे ललना ए ललना कहवा से आवेला सी नोरवा भरल सेनु रहे। कहवा से आवेला सी नोरवा भरल सेनु रहे। ललना कहवा से आवेला सी नोरवा भरल सेनु रहे। अशोक भाई के मेहरारू भेजले बड़ी है 501 रुपया के पुरस्कार भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना रही। हाँ हाँ जी हाँ भाई हमारा तरफ से बेजू मास्टर के रही। अच्छा भाई शर्मा जी के कम से कम एक दिन चल के अपना पैर से चल के द्वार पर गावल जाई प्रोग्राम। अच्छा तो चलिए 101 रुपया रोहू तरफ से मिलल भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना रही। डिस्को भाई के मेहरारू फोन कैले रहली। हां जे बड़ा घूम के रउआ लोग सोहर गावतनी। हां हमरो होखे आला बावे तो एगो सोहर गा देमलो ना होई तो। हां तो ठीक है बा। हां हे ललना कहवा से आवेला सी नोरवा भरल सेनु रहे। हे ललना कहवा से आवेला सी नोरवा भरल सेनु रहे। और कैसे सखी लोग गावता से कैसे गावता? नैहर से आवेला पी अरिया लागल झालर पी अरिया लागल झालर रहे ललना। ए बाबू नैहर से आवेला पी अरिया लागल झालर पी अरिया लागल झालर रहे ललना। हई देखी सोहर
सोहर पर मोहर नुआवेला। हाँ तो मोहर देले बड़ा डिस्को भाई। ए महीना के बाद हमरो गांव में चले के बा, हमरा घर है ए महीना के बाद। हाँ ये महीने के बाद लाइन लगा के सोहर खूब बढ़िया। हई भाव लागल सोहर के बबुआ कैसे कैसे हाउ लोग आवेला लो सोहर के तरी केंगा गावेला लो मार मोध के रही। ए दया जी हाँ आ शर्मा जी के लड़का ना हो की शर्मा जी के मेहरारू के लड़का मेहरारू के हो गइल बा। हाय दे दी है बाप रे ये ओढ़नी में कौन सेंट लगइले बाड़ू हो ए बड़ा महक में ई सेंट मारता। ए सुन तरु सखी हां आई अशोक बो भाई भाई बो अपन ओढ़नी भेजले बड़ी हे दे बा। हां कह तरी की हे ओढ़नी ब्याह जी तनी ओढ़ के तनी नाच न दी। हाँ ए कि नई हर से आवेला पी अरिया पी अरिया लागल डॉलर पी अरिया लागल हालो रहे ललना। खाली खाली सोहर नानू हो खला हो। हां हां बया जी हे तो बात आइली मर्दे मेहरारू मिल के 501 रुपया तो 1002 रुपया तो ये होगा। हाँ तो भगवान से प्रार्थना रही कि एगो और तारा फिर बेटा हो जाओ यही नारे पुरैन में एगो और हो जाओ। कौन हो गइल के बाद भगवान से प्रार्थना रही कैसे कैसे ए ललना ए ललना ससुरा से आवेला सी नोरवासी नोरवा भरल से नूर रहे ललना ससुरा से आवेला से नोरवा से नोरवा भरल से दूर रहे ललना ससुरा से आवेला सी नोरवासी नोरवा भरल से नूर रहे ललना ससुरा से आवेला से नोरवा से नोरवा भरल से दूर रहे। जुग जुग जिया सारा नावा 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 के भाग जागल हो। जुग जुग जिया सारा नावा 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 के भाग जागल हो। हे ललना लाल होइले फुलवा के नीचे पर सगरो अंजोर भइले। फुलवा के नीचे पर सगरो अंजोर भइले। ललना कहवा से आवेला पी अरिया पी अरिया लागल हालो रहे। हे ललना कहवा से आवेला से अरिया की अरिया लागल जान रहे। ए सखी हम जानत रहती नु ए मौझौसा आई मुझौसा माजा मार के तो नतिया भाग गई। हां बाकी भोगतनी हम नु आय हम जलने रहती तो नाती के वही लगले लात ही मार देले रहती। ई तो रहत नतिया पीपारा पलंगे पर से नाती के ढकेल देले रहती। ए गवना कराई बिया आई गइले घर में सा आई गइले घर में सा आई गइले हे ललना ए ललना ए ललना जानी गइले न नदी मारी तो हमके देली गारी नु हो। ए ललना जानी गइले नदी सारी को हम देखी गारे हे ललना न नदी मारी तो हमके देली गारी नु हे ललना जानी गइले नदी सारी को हम देखी गारे क्या बात है ताकत रहते तुझको साँझ सवेरे
भरल सिंदूर हे हम ये प्रार्थना करब भगवान से कि जेकरा बबुआ ना भइल होखे ओकरा बबुआ हो जाओ, जौना माई के बबुआ ना भइल होखे वो माई के बेटा हो जाओ, जोड़ा बेटा हो जाओ। बहुत बढ़िया खुशी के बात। आ कौ दिन होता है शर्मा जी के 3-3 गो लइका भइल रहले सो एके हाली कौन हो गइल भाई? इनकर मेहरारू कहतरी कि ए ब्यास जी देखतनी एके बार में भगवान 3 गो बेटा देले बा। हम कहनी कि 3 हाली सोहर गवाए, हम तो कहली कि ना एके हाली 3 घंटा सोहर रहुआ लोगिन गा दे हो। ए बेयासी हां कौन हो गइल बता जाके खोल दिया का। बाकी देखी ना इलाजे बोलत नइखन है दे। मुंह देखी हंसत रहे तो बुझाता है कि देखी नहीं है, देखी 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 खर्चा करे के डर आई हो दादा, जाई जाई ए दादा ए महाराज जय हो जय हो। कैसे कहे के बा? कैसे कहे के बा? ननदो हमार होई बिगड़ी तो हमके देली, कारी तो हमके देली, कारी नुहे ललना। ए ललना ए ललना पिया हमार खीसी ओइले तो छोड़ी पर देश गइले चली यह सोहर के सेवा रहल हवे।